Hello, hello, hello. Hello, hello. चलो जी, हेलो। सभी सज्जन साहिबानों के सामने बात इस मौके की कि जिस समय वो फूल सिंह अपनी भाभी से लड़कै और कुंदनमल की सेठानी के पास पहुंच जाता है और जब जाकर दोनों की आपस में आंख मिली तो कुंदनमल सेठ न्यू कहण लग गया रे अपनी सेठानी को, भागवान। हाँ महाराज। एक बात बताऊं? बोलो पिया जी। यो जो फूल सिंह आ रहा है ना, हाँ। इसकी घणी मेर मत करिए। इसा है पिया जी। हाँ। इंसान ने अपने जी ते जी लगा के चलना चाहिए। यो कामल आदमी नहीं है, यो उड़े ते लड़कै आया अपने घर ते। अपने घर ते लड़का आ रहा है। हाँ। ऐसा है पिया जी। हाँ। यो भी अपना घर का आदमी है, मेरा प्यारा देवर है। मार जा। इसने मैं घर में रखूंगी। मार जा। जब तक मेरे तो आऊंगी, इसकी सारी सेवा पानी ठाऊंगी। अरे मेरी बात सुन ले, किसे का भी ना है। के बात? इसकी क्या मेर करे है? कुछ कहना चाहते हो? मेरी सुन ले। कहिए पिया जी। ऐसे। न्यू बोल्या रे यो, घर ते लड़कै। बात को मतलब तो खो जाएगा। नहीं पिया जी, आप गलत कर रहे हो। अरे सेठानी, मान जा। कहिए क्या कहना चाहते हैं? बताओ, क्यूकर फंसेगी? बताइए। ऐसे। अरे अपनी आई, अपनी आई, ओ कल्ला मरता रे रे रे, अपनी आई। तू क्यों मरी पटेल बता, शर्म डराई, तो बने शर्म पर नहीं तेरे पता, इसमें ज्यादा मुंह मत लावे, के देगा तने तो मेरे बता, तेरे कर्जा का भी ना होगा, वो किसका होगा मेरे बता। फिर।